देखो देखो अनुपमा देखो कैसे ही यहाँ के कहत नहीं हाँ जी डॉक्टर से नजरिया डॉक्टर से नजरिया गड़ी गड़ी जाए डॉक्टर से नजरिया गड़ी गड़ी जाए डॉक्टर से नजरिया। ए भैया यही तर्ज बाबा जेकर भइल बबिया हउ त मजा मरी है भइल बबिया हउ त मजा मरी है जेकर भइल बबिया हउ त मजा मरी है हई जरा मेरा रुआवा का करी है हई जरा मेरा रुआवा का करी है हई जरा मेरा रुआवा का करी है हई जरा बोलू अरे का करी है रे भैया का करी है रे भैया का करी है हई जरा मेरा रुआवा का करी है हई जरा मेरा रुआवा का करी है डॉक्टर से नजरिया लड़ी लड़ी जाए डॉक्टर से नजरिया लड़ी लड़ी जाए। अरे दुखवा के मारे हम हट हट ले आ 10 रुपया ले आ घबरा जाई हेलो अरे दुखवा के मारे हम बसवा में गोइनी दुखवा के मारे हम बसवा में गोइनी हेलो हेलो दुखवा के मारे हम वाह वाह गमछी दहो अभिजीत काहे कम कर देला भैया हई खोलो आवा ए भौजो ए भौजो तनी तनी पेट कम कर लेती रौरा। अरे की दुखवा के मारे हम अरे बसवा में गोइनी गोइनी ए साउंड भैया का करी हम खोली तनी गोले घर का घूमे के करी हो अरे कंडक्टर से ड्राइवर से नजरिया लड़ी लड़ी ड्राइवर से नजरिया लड़ी लड़ी जाए ड्राइवर से नजरिया लड़ी लड़ी जाए ड्राइवर से नजरिया लड़ी लड़ी जाए। गोरी कनी है नया हो प्यार वाली बात हो है ना गोरी मेरा हो प्यार वाली बात है। अनुपमा काहे पीछे बड़ू भैया खातिर कुछ कहे के परी तारा भैया खातिर ताली बजे के चाहिए भैया हो गइले नचनिया कैसे संभरी कैसे संभरी भैया हो गइले नचनिया कैसे संभरी भैया हो गइले नचनिया कैसे संभरी कैसे संभरी हो कैसे संभरी कैसे संभरी हो कैसे संभरी कैसे संभरी हो कैसे संभरी ई त घूमे ले डबरिया कैसे संभरी घूमे बजरिया कैसे संभरी भैया हो गइले नचनिया कैसे संभरी भैया हो गइले नचनिया कैसे संभरी। अरे दुल्ही रहे बेमार हेने आके कहो ही दुल्ही ही ए दुल्हीन ई गीत से गावतन हम गईती ना ना बाकी हम गौले रहनी आज से 2010 में हाँ जी ओगर जानतर हमारे संगे के रहे के रहे मनोज तिवारी जी ले ए दुल्हीन कहे के ना चाहे लेकिन प्रेम हम हाँ जी उहे सुरभि तिवारी पटना जिला के लड़की हाँ हाँ अब प्रेम ऐसा चीज की शादी हो गई हमारा संगे गौले रहली उहे की हाँ हाँ अरे दुल्ही रहे बेमार दुल्ही रहे बेमार निरहुआ सटल रहे दुल्हीन रहे बेमार निरहुआ सटल रहे मगर चाहे सोमार जाके डटल रहे मोमर चाहे समार जाके डटल रहे। हम तो वीरेंद्र भैया से आग्रह करब कि कैम्ब्रिज स्कूल में हाँ जी ए भैया के प्रिंसिपल रख ली सही बात 1000 जरूर छात्र बढ़ जाएंगे यहाँ के ड्राइवर है ये ना ड्राइवर के नौकरी छोड़ दी हाँ जी प्रधानाचार्य घोषित करी हाँ 1000 छात्र आ छात्र के पिताजी लोग इनका दीवाना हो जाए मंगर चाहे समार जाके डटल रहे मोमर चाहे समार जाके डटल रहे अरे दुल्ही रहे बेमार निरहुआ
निरहुआ सटल रहे दुल्ही रहे बेमान निरहुआ सटल रहे दुल्ही रहे बेमान निरहुआ सटल रहे हो ऊपर से बाबा गिर गइले ऊपर से बाबा गिर गइले हमार राजा जी के गोड़वा टूट गइले हमार भैया जी के गोड़वा टूट गइले टूट गइले ठीक भइले हाय हाय टूट गइले ठीक भइले करे ने ओते घूमल छूट गइले करे ने ओते घूमल छूट गइले अरे दुल्ही रहे बेमान दुल्ही न रहे बेमान निरहुआ सटल रहे वही घरवे में खाला नहाला वही घरवे में खाला नहाला नहीं घरवे में खाला नहाला वही घरवे में खाला नहाला नहीं केहू से तनिको लजाला नहीं केहू से तनिको न जाना छोड़े के तो मन नहीं करत रहुरा के ना ऐसे के रोला में कुछ ना कुछ कला बा उसी का करना था हाँ जी भैया के धन्यवाद बा हां बहुत यूं सुंदर। करा के दऊ गावत रे हम त काड़ा बने अरे अच्छा ले लो जाओ तू गोरखपुर के हवन हो जा अभी क्षेत्रवाद में बनी हो कोनो बात नहीं के सब हमारे फोटो क्षेत्र से सेल्फी खींचा पहले वही घरवे में खाला नहाला वही घरवे में खाला नहाला नहीं केहू से तनिको लजाला नहीं केहू से तनिको न जाना संगी साथी यार सबसे कटल रहे अरे दुल्ही रहे बेमान निरहुआ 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 दुल्ही रहे बेमान निरहुआ अनुपमा के लाइन बता दी हाँ जी कि मोरा निरहु हो चांदिया सोना नहीं लगे बोलमुआ के टोना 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 कि मोरा बोलू ह चांदिया सोना सोना नहीं लगे बलमुआ के टोना नहीं